हाँ। आई काया। हे काया, काया, काया। हवे अनमोल भैया। हे काया अनमोल हे दीदी हो। राखव रे जतन के। काया हवे अनमोल भैया, राखव रे जतन के। काया हवे अनमोल भैया, राखव रे जतन के। काया हवे अनमोल भैया, काया हवे अनमोल भैया, राखव रे जतन के। हवे अनमोल भैया, हवे अनमोल भैया, हवे अनमोल भैया, हवे अनमोल भैया। आई हाय, ये देख ले हमर घर के सियान ला गौकिन, दुन्नो ले बहिनी हमर घर सियान होही तइसे लगथे बहिनी हो। तुंहरो मन घर सियान हे, फेर हमर घर सरी अग्गी लगात ले नी होही गौकिन। मोरे असन एक घर में खटा हे, दूसरा होतिस ना, एकर घर में दू दिन नी रहतिस हो। हाँ, आ ले ले सियान ते हवो। ए काकी। आई, कोन हरस ते हरस का बाबू? कहाँ जाथस लकर धकर वो? काला बताओं बाबू, कहाँ जाथस लकर धकर कहिथस वो? तोर कका ह ना, बिहने के चाय पिए हे, तब के घर ले निकले। अउ काकर घर गे हे दई, अइसे कहिके गली कान खोजे बर जात हंव वो। वाह, वो तो मोला बता के गिस वो। काला वो? तोर काकी ल बता देबे। हाँ? मैं हा बालोद जात हंव बाबू, पानी भरत हे वो हा। आई? झन के काम निपटाना हे, जल्दी में हों, नी बताहूँ, अइसे किहिस। आई, वह बालोद जात हंव कहत रहिसे बाबू। हव। गौकिन बाबू, ओकर काम वइसने च वो ईमान से। कभू कहाँ से जाए, वो जे बालोद जात हंव कही, वो दुनिया भर जाही, ओकर काम ल बनात हे, ओकर धूमधाम दे बाबू ला घर में, तब ओकर मंजल बतात हंव। चलो संगवारी हो, मैं तो बिहने से बालोद चले गे रहेंव। हो सकथे मंडलिन मोला पता करत होही, काबर कि बिना बताए निकलबे ना तो बिल्कुल पता करथे। चलो चलना चाहिए घर। का चिल्लात? का चिल्लात हस कहत हस? बिहने ले चाय पी के ते हा घर ले निकले। यहाँ दे मंझन होवत हे। अभी घर में आत हस, त ते गए कहाँ? ए दे, काकरो घर के बात रहे, बिना बताए अगर घर से कहीं जगह गे ना, तो बिल्कुल सियनहिन मन चिल्लाना चालू कर देथे। ते ये बता मोला। नी चिल्लाबो। मैं गांव के मंडल हरंव तेला जानत हस ना? हाँ। गांव के सियान हों तेला जानत हस। आई? कोई बाबू ला जरूरत पड़थे सियान के, तो सियान के तीर में जाथे। वइसने टाइप के मोला एक झन लइका बोलिस वो। आई? वो लइका बोलथे, "भैया मंडल, मैं जात जात परेशान हो गे हंव यार, मोर काम बनबे नइ करे," कथे। कइसे बाबू? तोला देख के अगर हो सकथे सियान ए कही काम बन जाही अइसे किहिस, तो मैं बालोद चले गे रहेंव। कहाँ गे रहे? बालोद। आई बालोद गे रहे सियान? अउ चेंधात हस, जानबूझ के पागल। त मैं नहीं जानत हों। चल बोल। अउ काम ह बनिस ना, तहने चाय पी बर चल किहिस। चाय ला पी के निकलत रहेन, वइसने समधी मोला अचानक मिलिस। कोन हा? पटेल समधी हा। आई, त वो बालोद में कहाँ झपाल गे रिहिस वो? ए, अरे भाई, गांव के पटेल हरे वो हा। कोई काम रिहिस होही, चले गे रिहिस, अचानक मुलाकात होइस, तो एक ठन बात ला बोलत रिहिस मंडल। का बात हे सियान? बस चंपा अतकी बड़ रिहिस। हाँ। हम शादी ल कर दे हन। चंपा आए जाए के लइक हो गे समधी, चंपा के बिदा ल कर देते कहिके बोलत रिहिस मंडली। आई वह बिदा कहत रिहिस या? हाँ भाई। आई तान तुमन का केहेव या? मैं केहेंव देख समधी, ते इहाँ बोलबे तो मजा नइ आए। घर में सियनहिन भी रही, आ जते थोड़किन, तारीख ला बांध देतेन, उही तारीख में चंपा के बिदा ल कर देतेंव कहिके बोले हंव मंडली। हाँ, बने केहे हस ओ, बने केहे हस। का हो? रात दिन जात हस बालोद, ओकर काम ला बनात हंव, ओकर काम ला बनात हंव। दुनिया भर के काम बनाए बर ते हा जावत हस, अउ घर के काम ला ते बना नहीं। सियान के काम हे, का होइस तेला पहिली बता का होइस, का होइस? का हो गे? बने तो वी पटेल अपन लइका ल पढ़ाहूं लिखाहूं। हाँ, बोले रहिस। अइसे कहे रहिसे, अभी पढ़ाई लिखाई छोड़वा के काबर रात दिन ओहा भैंसा चराए बर भेजत हो यो? ओ, दिमाग खराब हे, हो। एला रख पहिली। भाई के। अरे, तैं नइ जानस सियनहिन, अतकी बड़-बड़ रहेन पटेल अउ मैं, तब के हमर दोस्ती, मिही बोलेंव, देख यार पटेल, तोर लड़का आहे, मोर लड़की आहे। अरे, कतिक दिन ले यार दोस्ती में चलत रबो, लइका मन के शादी ल करके रिश्तेदारी म आ जाथन केहेंव, तेला तैं बिगाड़त हस मंडलिन। आय, तोर दोस्ती निभा ते घर में बइठे रह, अउ वो पटेल अपन दोस्ती ला का निभाथे? कइसे नइ निभाही? वइसन दोस्ती निभइया होतिस ओहा वो। अच्छा। आज अपन लइका ल पढ़ातिस लिखातिस त मेंहा जानतेंव। का होगे? हाँ, चंपा मोर बेटी ए, 9 महीना ल कोख में मैं राखेंव, सात धार के दूध मैं पियाएंव, कोन ला दूहूं, कोन ला नहीं, तेला मेंहा जानहूं। अइसे तोर विचार हे? अच्छा पढ़े रही, जे नौकरी वाले रही, तेकर संग में मोर बेटी के बिदा दूहूं, फेर ओ भैंसा चरवाहा में बिदा नहीं लेंव। हाँ। अइसे विचार हे तो। हाँ। लेकिन बात एक ठन हे मंडलिन। अई, का बात? काली समधी 8 बजे हमर घर में अवइया हे। का? 8 बजे समधी हे। काली बिहने हमर घर आहूं कहत रहिस। हाँ, हाँ, हाँ। अई ले आवन दे सियान, नहीं ते ओला ये घर में, ओकर नेवता ला मैं ह करहूं वो। ते ये बता मोर करा, हाँ। तमहिन के बात करत हस खड़े होके, अउ मैं लइका ल मन मन में खोजत हूँ। आई? चंपा कहाँ हे? ये दई हमर चंपा बेटी के। हाँ, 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 चंपा के बात अपन महाप्रसाद घर बइठे बर जात किसे, अउ बइठे बर गे। एकदम कम बुद्धि के आदमी हस। का हो गया? अरे लइका के कॉलेज जाए के टाइम हो गे, लइका अतिक देर ले घर में नइ पहुँचे, कतिक जा खाना खाही, कतिक जा कॉलेज जाही। सही बात हे चंपकी बाबू, ये दे बाते बात में महूं भुला गे रहेंव या। यहाँ दे बेरा हर चघ गे हे, लइका ह घर में नइ आए हे, ते काले जात में बुला के लाहूं, खवा पिया के मैं कॉलेज भेज दूहूं या। एकदम जल्दी जा। हाँ। जा, जा, जा। अये चंपा, आजा बेटी, अये चंपा। चलो बहिनी जाबो अमरैया म खेले ला घनघोरिया। चलो बहिनी जाबो अमरैया म खेले ला घनघोरिया। चलो बहिनी जाबो अमरैया म खेले ला घनघोरिया। ए सीताराम महाप्रसाद। सीताराम महाप्रसाद। ए, तैयारी हो गिस या? हाँ। ए, मैं तोही ला बुलाए बर आत रहेंव या। चल घर में माँ इंतजार करत होही, जल्दी जाबो। हाँ। अरे देखत हस, हमर घर चंपा बेटी के रे, जल्दी आ जाबे के वत्ती जाला वत नहीं गौकिन काकर घर बैठे आई। पाँव परत माँ। खुश रह बेटी, सुनत हस या, तला जल्दी आ जाबे के रे बेटी, अभी आता ते कहाँ बैठे रे सिया? आई महाप्रसाद ला बुलाए बर गे रेहेंव माँ। यहाँ तो महाप्रसाद घर ढाके रे। हाँ। ले का होइस बेटी, तुँहर घर ढान सब बने बने? सब बने बने ये फूल माँ। दाई एक दिन तो माँ खबर भेज रही बेटी, बने असन नइ लगत महाप्रसाद देखे बाबे किसे। ये दे घर के बुता देखे एको दिन के बने हे ना। ए चंपा के माँ। काय चंपा बाबू? खुशी रहो बेटिया। ते लइका मन सन बातें करे भुला जात हस। कइसे करबे तैं? चल जल्दी खाना दे लइका मन ला, कॉलेज भेज। चंपा। चल जल्दी कर। हाँ, माँ। सुनत हस बेटी, तोर कॉलेज जाए के बेरा हो गया। हो गया। खाना ह बन गे हवय। हाँ। तेकर तुमन दूनों महाप्रसाद बैठ के खा ले, तुमन सुंदर कॉलेज जाव या। आई सुनत हस माँ, हाँ। फूल माँ बना रिस नाश्ता, तेला दूनों महाप्रसाद खाए, ते जो भी बनाबे ना, ओला टिफिन बना के बैग में जोर दे, हम कॉलेज में जाके खा ले। ले का होइस या, मैं लावत हँव। इसे महाप्रसाद कॉलेज जाबो, सहेली मन संग खाबो, ज्यादा मजा आही। हाँ या। आई चल पाँव परत माँ। बेटी, सुनत हस बेटी, कॉलेज ले सीधा घर में आबे या। हाँ। काकरो का बैठे मत भुला हाँ, जाबे। माँ। हाँ, चंपा जल्दी आ जाबे या। हाँ। सुनत हस महाप्रसाद, पढ़े बर जाथे दीदी, ते मन का कथे, पढ़े लिखे से ज्ञान प्राप्त होथे कथे, अउ कॉलेज में भारी मजा आथे। चले हम दोनों कोई कॉलेज जाबो। हाँ। पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे या, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे या, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे, बड़ा मजा आथे, पढ़ के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। साध या। साध या। अभी तोला कइसे लागत बाबा? गजब दिन में नवा हाथ लगिस ते बने रुस रुस, रुस रुस लागत। ले देखत हस या? आँखी कान ला मूंद के रेंगथे टूरी मन ह। सियान आदमी गिर गे कहिके उचावत हन त कइसे किथे या? कोन जनी महाप्रसाद? ढकेल के गिरा ले हे अउ कइसे लागत हे बाबा? अइसे कहाँ जात हे बाबा? मैं हा पटाय बर जात हँव, वो पटाय बर। ये मन हाथ धो के मोर पीछू च पड़ गे हे। अई त पटा कइसे करबे बाबा? अइसे निकालहूँ वो, निकालहूँ। एक ठन अकल नइ हे टूरी ला। काय कथे महाप्रसाद? बने पूछ ना महाप्रसाद। अब पूछो भइया मन ला, पटाही ते निकालथे, धीरे धीरे पटाथे, तहन एक्के दारी ल निकालथे। ओसने महूँ पटावत हँव, निकालहूँ तहन। अई त निकाल के कइसे करबे बाबा? अइसे लेना देना करहूँ वो, लेना। अरे बाबा, पटही ते ह, निकालही ते लेवई देवई करही, अउ का करही? एक ठन अकल नइ हे। अई असन बुता ल कब ले करत हस बाबा? ए दे, खाता खुले हे तब ले देख, ए दे, ए दे, ए दे, हाँ। ए दे, ए दे, देख, ए दे। पासबुक धरे महाप्रसाद, बैंक जात हँव या पइसा पटाय बर। त ओसने नइ कतिस या? तुम्हर खाता नइ खुले हे का? अई हमर खाता स्कूल डहर ले खुल गे हे बाबा, नहीं, हमला नइ लगे। एक बात के बात हे, खाता नइ खुले होही त खोलवा देहूँ कथों। बैंक में बड़ जान पहचान हे मोर। ले खोलवा डरे, बने करे टूरी। सुनत हस महाप्रसाद, एकर उमर होगे 60, अउ एकर बुध होगे नास। ले, उमर हे 60, कोई टोक नहीं सकता। उमर है 60, कोई टोक नहीं सकता, प्यार करने से मुझे कोई रोक नहीं सकता। अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? अरे कौन कहता है बुढ़े इश्क नहीं करते? हम बुढ़े तो इश्क करते हैं, पर हम पर शक कोई नहीं करते। अई गाड़ी पुराना हे बाबा, देख के चलाय कर। गाड़ी पुराना है, एवरेज कितना है मालूम है? अई चल महाप्रसाद, समय होथे, कॉलेज जाबो। हाँ। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। ले, ए टूरी मन ह थोड़े बेढ़े जावत हे का? हैं? छोकरा मन से बात नइ बनी त डोकरा लाइन मारत हे, त अइसने कहि देहूँ त भड़क जाही। आज का करबे? चल जाव, घर डहा माई पीला देखत होही। अरे, माई पीला कहूँ तहू गड़बड़ हे। काबर? माई पीला कहिबे तहने दाई, ददा, काकी, कका, भइया, भौजी, लोग लइका, किलीर कालर रथे, त माई पीला कबे तब बनही। हमर घर दुए बाप बेटा हन, काला माई पीला कबे? एक झन मैं, एक झन मोर बेटा। काबर? जेकर जेकर एक झन लइका हे, ते मोर दुख ला समझ सकथे। काबर? भई, एक झन लइका होगे, तहन अइसे लागथे, भगवान, मोर बेटा ल कोई मारतिस झन, कोई रोवातिस झन, कोई ढकेलतिस झन। कभू कभू अइसनो लागथे, ए दे बाजू वाले ल बिहाव करत देखबे, तहन भगवान, मोरो बेटा रब ले बाढ़ जतिस। कोई डहा ले बहू खोज के महूँ बिहा लेतेंव कहिके धुकुर पुकुर, धुकुर पुकुर लागत रथे। भई के, उही सौंके सौंके मारे लइका नानुक रिहिसे। बिहाव कर परेंव गा। काली बालोद में अचानक समधी ल सपड़ाएंव। मैं कथों, "समधी महाराज, ठउका संघर गेन रे भई, अवइयाच रेहेंव तोर कोती।" मैं कथों, "समधी, लइका मन के बिहाव ल करेन, लइका मन नइ जाने, नान नान रिहिसे, पर अब लइका मन जाने सुने के लइक हो गे जी। अरे बहू ला गौना करा के लेग जतेंव रे भई, तहने घर में अपन कमातिन खातिन राज करतिन।" अइसे कहि कहत रेहेंव। पर कइसे करबे, समधी सजन के गोठ हे। घर में जा गोठियाबे त अउरे होही, अउ रस्ता बाट के अउरे हो जथे। तेकर ले जाव, एके दारी समधी कर जाके दूनों समधी बइठ के गोठिया लेबो। ये कइसन दिन मा गा भइया। ये कइसन दिन मा रे भइया मोर घुघुवा पढ़े पुराण, भइया मोर घुघुवा पढ़े पुराण। बाप रे, बड़े घर के, बड़ मन घर के ठाठे बाट अउरे रथे गा। जेती देखबे तेती चकाचक बंगा बंग दिखत हे बाबा। कोन जनी घर में हे कि नहीं हे, नहीं पता लगा लेथों। ए, सगा घर डहा कोन हे जी? कोन अच्छी? अरे मैं सगा हूँ जी, सगा। वाह, जोहार ले महाराज, जोहार ले, जोहार ले। जोहार ले, जोहार ले, जोहार ले। बइठो भगवान, एकदम बिहने चाह पहुंचत। भई गे, बइठे बइठे समधी। अच्छा, अच्छा, अच्छा। एकरे बर तो सजन बनाथन। हाँ जी। भई एक दूसर घर आबो जाबो नहीं। हाँ, हाँ। भई एक दूसर सन गोठ बात नहीं करबो। हाँ, समधी। एक दूसर कर बइठबो उठबो नहीं। सही बात। त समधी सजन कहाँ चले? हाँ, हाँ, हाँ। भगवान? बैठो भगवान, बैठो, ए दे, बैठो। काली उहाँ संघरे रहेन। हाँ, हाँ, चाय ला पियन बैठ के दोनों झन। बालोद में। हाँ जी। गुप्ता होटल में। हाँ, हाँ, हाँ। तब चाह पियत पियत एक भाखा कहे रहेंव, का बात हे? अरे, वही दे गा, लइका मन के। अच्छा, चंपा के बारे में बोले रहे। ठौका सुरता करे हो। एक ठन बात महूँ बोले रहेंव समधी। नहीं, बोले रहे हो, बोले रहे हो। देख समधी, लइका अभी तक के कॉलेज करे बर जातेच हे। बढ़िया बात हे महाराज। बिदा के तारीख लेके घर में मत आहू, अइसे बोले रहेंव, कइसे आहो समधी? देखो समधी महाराज, बिहाव हो गे हे, त गौना तो आज नहीं काली देच ला लगही रे भाई। त अरे तोर हमर प्रेम रही त काबर नहीं बनही गा? देखो अच्छा, अच्छा। देखो समधी महाराज, हाँ। लइका मन के बिहाव करेन, हाँ जी। लइका मन नान नान रहिस, हाँ, हाँ। नी जाने बिहाव ला। अच्छा। पर बिहाव ला तें ह जानत हस, बिहाव ला महूँ जानत हों, बिहाव ला ये बइठे ते समाज मन घलो जानथे। काबर? लइका मन नान नान रहिस हे, पा पा के नचवइन कुदवइन हे, भांवर किंजारिन हे, टिकान टिकिन हे, त ये समाज ह काबर नी जानही महाराज? तें बार बार समाज के नाम लेथस समधी। अरे ये समाज से मोला कोई मतलब नहीं हे जी, कोई मतलब नहीं हे। देखो समधी महाराज, बोलो। तुम्हर जइसे सज्जन आदमी ला अइसन गोठ ह शोभा नहीं आय। काबर? ये समाज से कोई मतलब नहीं। हाँ, कोई मतलब नहीं हे। बताओ, समाज के नाम ह तीन अक्षर के हे, स, म, ज, पर ओकर काम बहुत बड़े बड़े हे। स मने समझना, म मने मानना, ज मने जानना, ओला कथे समाज। अउ तें समाज से कोई मतलब नहीं हे कही। हाँ जी, कोई मतलब नहीं, फालतू बात मत कर। अरे सियान, काय? काकर से गोठियाथस, मैं भीतरी सुनत हंव। समधी पटेल आय हे। कोन आय हे? समधी पटेल ह। अई, त ये काबर आय हे वो? जेवर बर आय हंव वो, जेवर बर आय हंव वो, जेवर बर। अई, त यहू ल जेवर लगथे वो? तुम्हर चरित्र ला देख के चालू करे लगही। भाई, समधी सजन का काबर रहि जाही आदमी का, पुटान गोठियाथे। अई, त हमर घर मंडल बताइस ते बात ह तो नी सुनाइस हे। मंडल के कहाँ सुनाही, ओमे टावर नी रहय, not reachable रथे, not reachable. हाँ, टावर वाले बने तो नाक ला ऊंच करके कहे रहे। आओ, कहे रहे। हाँ, एक झन तो लइका हे मंडल बने पढ़ाबे लिखाबे, एक झन मोरो लइका हे महूँ बने पढ़ाहूँ लिखाहूँ, अइसे कहि कहे रहे ना। आओ, कहे रहे, हाँ, कहे रहे, कहे रहे। पटेल ह कहे हे दाई, अइसे कहि हमर लइका ल हम आज ले पढ़ातेच हन अउ पढ़तेच हे। अपन लइका ला कतिक ला पढ़ाइस हे, का नहीं पढ़ाइस हे, रात दिन भैंसा चराए बर भेजत हे। अब ये दोपला हमर घर बेटी मांगे ला हे। तुम्हर बेटी ल तुम पढ़ावत हो, हाँ। हमरो बेटा ल हम पढ़ात रहेन, वो दे हमर पटेलिन मर गे। अउ तुम नी मरो, तेला हम का करबो? तेकर ले तिही नी मर जाय रते। एला कथे महिला, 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 महिला कहे म नी होय, महिला के मतलब जाने लगथे। म माने मर्यादा, ह माने हिम्मत, ल माने लज्जा, ओला कथे महिला। एकर करा तो न लाज नहीं हे, न शरम नहीं हे, न मर्यादा नहीं हे, हैं? समधी ल तरी डहा खुसेर दे हे, अउ अपन मरखंडा भैंस बरोबर आके मोर कर खुरचत हे। आ हुमेलबे आ। तोर का लाज शरम नहीं, तेकर सेती बताए के बावजूद ए घर में आ हस। आबो, आबो। आबो, आबो कथा। ओ हमर बेटी हे, हम कोन ला देबो अउ कोन ला नहीं देबो, तेला हम ह जानबो। त ते कोन होथस हमर घर बेटी मंगइया? हाँ, वो तुम्हर बेटी हे। हाँ। त मोरो बहू हे, अउ मैं ओकर ससुर हों, ससुर। हाँ? ससुर वाले, जे दिन में रहिस ते दिन में बने पढ़ाहूँ लिखाहूँ कहे रहेस, तब हम बर बिहाव करे। अब तो तोर लइका ह भैंसा चराए बर जावत हे। हमर पढ़े लिखे बेटी ह का तोर बेटा के पीछू पीछू गोबर बिने ल जाही का? हाँ, काबर नी बिनही? भाई, किसान के बेटी हे, किसान के बहू हे, गोबर बिनही, छेना थोपही, कांदी लुही, सारी काम ल करही। भैया, मोर कर गाय गरवा हे दादा, त मोर बेटा गरवा ल चरावत हे गा। हैं? वो बाबू कर गाड़ी हे, वो ह रात दिन गाड़ी ल चलावत हे। ये बाबू कर कैमरा हे, वो ह रात दिन अपन कैमरा ल चलावत हे। हैं? त मोर कर गाय गरवा हे, त तें ह चराबे का? भइगे, भइगे, जतिक जान के, ततिक जान के तोरेच ला सुनत हंव। का हमर घर में ते प्रवचन दे ला आस? नहीं, चढ़ोतरी बर आय हों, निकालो चरिहा चरिहा, सकेल के लेगहूँ। दू ठन सुपा अउ चार ठन बाहरी झन भुलाबे। चढ़ोतरी वाले, ये प्रवचन ते दूसरा जगह जाके सुना, हम तोला आज नी देन, ना काली नी देन। ओहो, बड़ कोशिश करेंव गा मोर डहर ले गा, पर समधिन ह बिल्कुल हाथ गोड़ ल झर्राई दिस बाबा। आजकल ही नी बने कथे, पंचक लगे होही का? आहा, आहा, एकर से नी बने, समधी कर जाहूं त बनही। ये समधी महाराज। काय जी? अरे, ये दे अभी समधिन दुनों गोठियावत रहे। हाँ, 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 सुनत तो रहे भीतरी डहर ले। उही दे लइका मन के गोठ ला। हाँ, हाँ। त समधिन मन कथे। का बोलत रहिस? आजकल नी बने कथे। अच्छा बोलत हे समधी, अच्छा बोलत हे। त हटा ना, परोन दिन बनाबो। निकल यार, खल्ला। तमाशा लगा फिर बार बार। जा इहाँ ले। फुटान हे भाई समधी ह। हैं? बिहाव हो हे लइका मन के, त मैं गौना ल मांगत हों। जानो मानो कहीं करजा बाड़ी मांगत तइसे, निकल यार घर ले कहिके निकाल दिस। कोई बात नहीं समधी, इही ल कथे। मतलब के दुनिया में कौन किसका होता है? हाँ? मतलब के दुनिया में कौन किसका होता है? अरे जेला अपन समझबे, उही तो धोखा देता है। ये ले। हैं, ठिया दिन ये ला अपन जान के एकर बेटी ल मांगेंव, का गलती करेंव गा? कोई बात नहीं समधी, तें त मोला निकाल दे। अरे मोर करा अइसे हीरा हे, तोर कर नानचुक खीरा नहीं। रहन दे तोर तक के बात ला, फालतू बात करत हस। आज समझ आइस मोला पढ़ई लिखई के मतलब का होथे। मैं अड़हा आदमी ठहरे, पढ़ई के मतलब ला समझ नहीं पाएंव। टूरा पढ़त रिहिसे तेला भइगे बाबू, पढ़ई ल बंद कर। गजब अकले गरवा हे, कोन चरे हे बेटा, अइसे कहिके टूरा ल बंद करवा देंव गा। आज समझ आइस। जांव घर डहर, टूरा देखत होही बाबूजी अतिक जान ले नी आहे कहिके। ले, ये टूरा का अतिक जान ले दउहा नहीं। कतरो बरजबे, पर ये नी माने गा। वो चाहे जाने सुने के लइका होइस, चाहे वो तोर घर के लइका होय, चाहे मोर घर के लइका होय, चलही, चलही, अपन मने के चलही, कभू नी धरे सियान के बात ला। हाँ, कोन जनी वो डोंगरी डहर ले गे हे, वो नंदिया डहर ले गे हे, वो भर्री खार में ले गे हे, गरवा ल अतिक जान ले वो लाय नी हे। कब सुधरबे रे टूरा तें हरे, कतरो बरजबे फेर नी माने। अरे ये बसन, अरे बसन हस का बाबू रे? कते डहर जात हे ग्वाल छकबे रे? आ, हई। कते डहर जात हे ग्वाल छकबे रे? आ, हई। मोर खेती खार झुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम, किधर के आवे नैया रे, किधर के आवे नैया रे। मोर खेती खार झुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम, किधर के आवे मोर भौंरा रे, किधर के आवे मोर भौंरा रे। काय बाबूजी, काबर अब्बड़ ते चिल्लात रथस, सियान आदमी होके गा, का होगे? कस रे टूरा? हाँ। गरवा ढीले जान रोज के बरजथों बाबू। हाँ बाबूजी। समय कुसमय के ध्यान रखे कर। हाँ। ए, रब ले वो लाय कर गरवा ला कहिके। त का होगे बाबूजी? नान नान बछरू मन ह बेरेर बेरेर नरियात रथे बेटा। नरियात रथे बाबूजी। ओला देख के करलई लगथे बाबू। हाँ। बसन। हाँ बाबूजी। बेटा देख। हाँ। ए दे तोर जहुरिया के दे बाबू मन ला देखथों। देखत हस बाबूजी। तोर जहुरिया को दे नोनी मन ला देखथों। देखत हस बाबूजी। सब अपन अपन पढ़ई लिखई पूरा करके। हाँ। कोई डॉक्टर बन गे, कोई मास्टर बन गे, कोई अधिकारी बन गे, कोई कर्मचारी बन गे बेटा। बन गे बाबूजी। पर मैं अड़हा आदमी ठहरे। हाँ। पढ़ई लिखई के मतलब ला समझ नहीं पाएंव। सही बात हे बाबूजी। ते पढ़त रहे तेला अचानक बंद करवा देंव बाबू। हाँ बाबूजी। इही ले मैं सोचत रहेंव। का सोचत रहे बाबूजी? ते हा पढ़ई ला अउ चालू करते का? ते कइसे बात करथस बाबूजी? मैं पढ़त रहेंव, त ते का कहे? मैं गरीब आदमी हों रे, आज पढ़ई लिखई ला छोड़ दे, आज बइला भइसा गरवा चरा कहे, आज बइला भइसा गरवा चरात हों, त ते अउ पढ़े जाबे कथस, त ये कहाँ बनही बाबूजी? बेटा, विद्या बिना कदर नहीं है बाबू जीवन में। विद्या बिना कदर नहीं है, पढ़े लिखे के कोई उमर नहीं है बेटा। उमर नहीं है बाबूजी। बसन। हाँ। ये जिंदगी में चार ठन सुख के होना बहुत जरूरी रथे। का का बाबूजी? पहला सुख निरोगी काया। काया। दूसरा सुख एक घर के माया। माया। तीसरा सुख वो पतिव्रता नारी। नारी। और चौथा सुख पुत्र आज्ञाकारी। वाह बाबूजी। बसन। हाँ बाबूजी। जेकर घर में ये चार ठन सुख होगे बेटा, हाँ। ओकर घर ला सरग बने से कोई नहीं रोक सके। कोई नहीं रोक सके बाबूजी। बसन। हाँ। ते बेटा जा, स्कूल जा ते। ले ठीक हे बाबूजी, ते मोला स्कूल जाए बर कथस बाबूजी, फेर गांव के स्कूल से मैं पास हो गे हूँ बाबूजी। बहुत अच्छा काम करे बेटा। अब मैं रायपुर पढ़े